सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। असा इंसान थी करे आया से पर असा के नजर पंहिंजो पाण ते रखणी हूंदी आहे। असा कीअं इन के असा इंसान ॾिसंदा आहियूं करे पाण ते नज़र रखूं न रखूं, असा ॿियनि सभिनी ते नज़र रखंदा आहियूं। असा इंसान के इंसान करे समझदा भी कोन। जहिड़ो साम्हूं कर्म हूंदा असां उनखे जेको आहे छॾींदा आहियूं। कोई बहादुरी जो कमु कंदो आहे चवंदा आहियूं शेर आहे। कोई मिठो ॿोलींदो आहे चवंदो कोयल जहिड़ो आवाज़ अथसि। कोई हरू भरू बड़बड़ कंदो आहे चवंदा आहियूं कुते वांगुरु भौंकणु बंदि कर। कोई घड़ी घड़ी ॻाल्हियूं बदिलंदो आहे चवंदा आहियूं गरगट वारा रंग छॾ। कोई हरू भरू कंहिंखे घुमाइण जी कोशिशि कंदो आहे चवंदा आहियूं नांग वारा जेके हरू भरू वकड़ न खा। यानी जहिड़ो जहिड़ो कर्म कंदो ओड़े ओड़े जानदार सां वञी भेंट कंदा। ऐं जहिड़ी भेंट कंदा आहियूं जहिड़ी असांजी नेचर हूंदी आहे असां सम्झूं त असां पुराणे जनम जो उहा नेचर खणी करे आया आहियूं, उन मज़ो आया आया असां उन मज़ो जहिड़ी असांजी नेचर आहे। असांखे ॿियो को चवे बि छो। जेको उन संत चयो मां तोखे चश्मो ॾियां थो, तूं ॾिस कहिड़ो कीअं आहे। ऐं राजा बि चयो आईनो खणी मां पंहिंजो पाण खे ॾिसां। हक़ीक़त में विवेक जो ज़मीर जो पंहिंजो पाण खे ॾिसण जो चश्मो हूंदो आहे। भई मुंहिंजी आदत कहिड़ी आहे, मां कंहिंखे सुख ॾियां थो या ॾुख ॾियां थो, मां कंहिंसां सही हलां थो या कंहिंखे तकलीफ़ ॾियां थो, मां अजायो जेको आहे बड़बड़ कयां थो या मिठो ॿोलां थो, मां कंहिंखे सतायां थो या कंहिंसां बहितर वहिंवार कयां थो। असां पंहिंजे पाण ते नज़र रखंदासीं। पोइ जहिड़ी जहिड़ी असांजी आदत हूंदी, जहिड़ी जहिड़ी असांजी नेचर हूंदी, जहिड़ो जहिड़ो असां ॿिए सां हलंदा हूंदासीं असां चऊं त असां उन जहिड़ा हूंदासीं। असां अॻे उन मज़ो थी आयासीं। हाणे असां आयासीं उन जूण मज़ो, असांखे मौक़ो मिलियो। लेकिन हिते सचे साईं जी शरण वठी करे, सत्संग जो दामन वठी करे, चङनि जो संग वठी करे, देवन अवतारनि जी रहमत वठी करे, हक़ीक़त में असां पंहिंजो पाण खे बदिलाइण आया। भई पुराणा जेके हुया पाप, जेको पुराणा असांजा कर्म आहिनि ओड़ा त असां ऑलरेडी आहियूं ई सही, उनमें कोई शक कोन्हे। उहो त असांजी आदत आहे, उहो त असांजी नेचर आहे। लेकिन हाणे असां इंसान कीअं बणिजो। हाणे पुराणी नेचर खे ख़तमु करे असां आयासीं शेर थी, पर हाणे असां इंसान बणिजी करे कीअं रहूं, अॻिते महान बणिजी करे कीअं वञूं। आयासीं तो शेर नांग कुता बिला पखी पशु सियार वग़ैरह कुझु बि जेके बणिजी आयासीं उहो असां पंहिंजो पाण ते नज़र रखूं। मुंहिंजी आदत कहिड़ी आहे, मुंहिंजी नेचर कहिड़ी आहे। असां आहियूं ओड़ा जहिड़ी असांजी आदत आहे, जहिड़ो ॿियनि सां हलूं था, जहिड़ो पंहिंजो पाण खे रखूं था। लेकिन हाणे असां चङे संग में पंहिंजो पाण खे कीअं बदिलायूं, उन नेचर खे असां कीअं बदिलायूं, उन आदत खे असां कीअं ठाहियूं। ऐं इन करे असां इन सचे साईं जे संग में वेहंदा, उन सचे साईं जी रहमतुनि में वेहंदा, इन्हनि संतनि महात्माउनि सत्संगनि जी शरण में वेहंदा। भई जीअं असां पंहिंजो पाण खे चेंज कयूं। इन खे असां ॾिसंदा आहियूं, असां सभु कुझु पंहिंजो पाण खे बदिलाइण चाहियूं। असांजो स्कूल हुजे या मंदरु हुजे, इहे स्कूल ऐं मंदर में वेहण जूं जॻहियूं न हूंदियूं। हिते सदाई पंहिंजे जीवन खे संभालण जूं जॻहियूं। असां चऊं असां स्कूल वियासीं, असां पढ़ियासीं, जेतिरो ई पढ़ियासीं, पंहिंजे पढ़ियासीं, 10 पढ़ियासीं, ग्रेजुएशन कईसीं, पोस्ट ग्रेजुएशन कईसीं, कुझु बि कईसीं। असां पढ़ी लिखी स्कूल में करूं, असां जेॾो बि पढ़ी लिखूं कुझु कयूं,
पढ़ियो लिखियो असांजो एस ताईं कमु ईंदो जॾहिं असां उनखे पंहिंजी ज़िंदगी में आणूं। कोई जॉब कयूं, कोई कारोबार कयूं, कोई उनते अमल कयूं, कुछ बणिजूं। जॾहिं पंहिंजो पाण खे उन स्टेटस सां इज़त सां वधाइण, संसार में अचणु, कुछ बणाइण, कुछ कमु करणु, पंहिंजो पाण खे ठाहियोसीं, असांजो स्कूल सकार तो थींदो। असांजो छड़ो पढ़ियासीं बसि हाणे कुछ न कंदासीं, सभु कुछ पाण थींदो। असां पढ़ी लिखियूं थियूं, कोई जॉब ही न कयूं, कोई दुकान ही न खोलूं, कोई बिज़नेस ही न कयूं, असांखे पढ़ाई लिखाई छा करे ॾी? छड़ो सुम्हिया पिया हुजूं, घर वेठे उहो पहुचाए ॾींदी कुछ बि? पढ़ाई लिखाई जो मक़सदु आहे उनखे असां पंहिंजे जीवन में आणूं। असां मंदर में वेंदा आहियूं, असां धार्मिक थींदा आहियूं, धर्म जी शरण में वेंदा आहियूं। जेको असां मंदर में वेंदा आहियूं, मंदर जो मक़सदु इहो न असां छड़ो पूजा कयूं या कुछ भी कयूं। उते मंदर जो मक़सदु उते असां संस्कार, इख़लाक, गुण, उहे चङाइयूं, उहे बहितरियूं, उहो क़द्र, उहो शान मान असां साबो ॾिसण वेंदा आहियूं। ऐं वञी करे धर्म ईअं न आहे असां वञी करे थाली फेरे आयासीं, न भई उन जेको जीअं थाली फिरंदी पई आहे उहे जीअं पाण बढ़िया नी, हक़ीक़त में असां उन ते छिकजी करे विया, मंदर में वियासीं। भई जेके तुंहिंजा कर्म आहिनि मां सभु उहे ॾिसंदुमि, जेके तुंहिंजा अमल आहिनि मां उहे ॾिसंदुमि, जेको तुंहिंजो नाम ध्यानु सिमरन आहे मां उहो ॾिसंदुमि, तुंहिंजा सत्कर्म आहिनि मां उहे ॾिसंदुमि, जेको तूं सभिनी खे सुख ॾिना, चङाई कई मां उहा ॾिसंदुमि, जेको तूं पंहिंजो पाण खे उज्जवल बणायो, रोशन बणायो, पंहिंजी ज़िंदगी खे ऊचाई कयो, मां उहो ॾिसणु आयो आहियां। ऐं उहो न सिर्फ़ु ॾिसणु आयो आहे न, थोरो सम्झणु आयो आहे, हिते रही करे शेवा करे उनखे सम्झी करे हाणे मां उहो खणणु आयो आहियां। भई तो वांगुरु वरी अमल करे मां पंहिंजो पाण खे बि अहिड़ो बणाईंदुमि जो तो वांगुरु मां पाण बि चमकी उथां, पंहिंजो पाण खे वरी बि बणिजी करे हलां।